जय धर्मे। जय धर्मे। बहुत ही सुखद संदेश कि इन्ना सचमुच गितिल गढ़ धर्मेसिन अरा चाला आयोन सारना एड़पा शाखा नंबर 20 की धरती नू दव से अक्कुन एम इन्ना सुशीला उराँव और देवनाथ उराँव धर्म बाबस की एड़पा चाली नू इन्ना पूजा नना गे बरचकादम। इसन इन्ना करम मूली की शक्ति झंडा जो पहले एम केरकाचकम रोहतासगढ़ अस्ते के लिए ओन्दरआ गे बरचकादम और अदिन पोलकाचकम गड़ा, इन्ना अदिन गड़ा लक्करदम। तो बहुत ही बढ़िया रई कि इन्ना नम्है करम बाबासिन, धर्म बाबासिन याद नन्ना गे नमा गे कुछ न कुछ रूप चाहिए, तो झंडा के रूप नू ओन्दरअर की करम बाबस ती एम आशीर्वाद नेदम, आशीर्वाद नेअर की सुख शांति और ने आशीर्वाद नेअर आर गे एड़पा परिवार नू धन दौलत की पैसा कौड़ी की इकला हूँ कमी मल मना लगिया। छोटा सा निंगन बओन कि इस एड़पा नू निंग्है एन्देर नाम हिके साहेब? देवनाथ। निंग्है देवनाथ सारना एड़पा नू जब से निंग्है झंडा इच्छा तब से एकासे लग्गा लगिया तो निंगा? अक्कुन तो ठीक लग्गा लगिया। मतलब जब से झंडा बरचा तब से एकासे लग्गा लगिया निंगा गे? बढ़िया लग्गी। बढ़िया लग्गा लगिया ना? और निंग्है अध्यक्ष साहेब सीधस ईस गही पद्दा हिको, आदिवासी सत प्राकृतिक सरना धर्म प्रार्थना सभा के अध्यक्ष, निंगा गे एकासे लग्गा लगी निंग्है पद्दा? बहुत बढ़िया लग्गी और अच्छा लग्गी। एड़पा पल्ली नू भी सुखे शांति रअदम, रोजी रोजगार नू भी बढ़िया ते लग्गी। पहले जे भी रोहतासगढ़ ती सर, जे भी रोहतासगढ़ ती नम्है धर्म झंडा बरचकी रई, इन्ना सुशीला आयो गही एड़पा नू इजता लगदम। एन्देरगे कि रोहतासगढ़ करम मूली ती ही आशीर्वाद ख़क्खरकी रई आयो गे, एले बबस इसन मेखा की इजता लगदम, एन्देर बंते जय धर्म। जय धर्म। निंग्है एन्देर नाम हिके तेंगा? झिबरी नाम हिके। हाँ, झिबरी आयो तेंगा, निंगा गे एकासे लग्गी निंगा गे? हाँ, तेंगा गे तो बहुत बढ़िया लग्गी। सुशीला मइया जब से आद सोचआ लगी जैसन तैसन अदिगे हूँ हुरमी पूर्ति मना लगी। और रोहतासगढ़ ती जे झंडा ओन्दरा अदिन इन्ना एम होरमतन जुमरअर की एका दव लेखन इन्ना पूर्ति नना चिआ लगदत। जय धर्मे। जय धर्मे। नीन तेंगा धर्म आयो हिको सारना एड़पा शाखा नंबर 1 गही। जय धर्मे। एंग्है नामे हिके पिंकी उराँव, एंग्है पद्दा हिके हपामुनी, शाखा धर्मेसिन सारना एड़पा गही शाखा नंबर 1 गही धर्म आयो। तो इन्ना जो कि नम्है रोहतासगढ़ नू जे पूर्वजर रहचर और करम मुल्ली गही आशीर्वाद जो नम्है धर्म गुरु चितरंजन बाबस एका दव ले इय्या ती आवाज ख़क्खरा अर कुन हर पद्दा पद्दा नू धर्मेसिन सारना एड़पा इन्ना बनआ लिकी रई। तो इन्ना जो भी रोहतासगढ़ केरका रहचकम होरमम सारना एड़पा ता आयो बाबा होरमम इन्ना रोहतासगढ़ ता जो करम सरना झंडा जो शक्ति मंजकी रई आ शक्ति स्थल ती ओन्द्रअर की इन्ना नाम तो धरम नन्दत, मगर करम बाबासिन याद मल नन्दत, तो इन्ना करम बाबास हूँ याद नन्ना गही जरूरत रई। और इन्ना करम बाबास गही हूँ आशीर्वाद, आ धरम बाबा चितरंजन बाबास गही आशीर्वाद गने नाम होरमम दव कुन मिलजुल की इन्ना रोहतासगढ़ करम मुल्ली गही शक्ति झंडन इन्ना इजताचकम गितिलगढ़ धरती नू धर्मेसिन शाखा नंबर 20। ओन्दम बअर की एन होरमारिन जय धर्मे। जय धर्मे। जय धर्मे। एंग्है नाम हिके मंजू उराँव, एंग्है पद्दा हिके बेठक। धर्मेसिन सारना एड़पा शाखा नंबर 3 गही धर्म आयो। एम होरमम जैसे रोहतासगढ़ केरका रहचकम और आ अड्डा ती आशीर्वाद और दुआ होअर की बरचकम और आ शक्ति झंडा ओन्द्रअर की बरचकम। अदिन ई गितिलगढ़ पद्दा नू धर्मेसिन सारना एड़पा 20 नू इजतआ लगदम। ओन्दरिन बअर की जय धर्मे। निंग्है एन्देर नाम है, आयो तेंगा? जय धर्मे। दयामनी उराँव एंग्है नाम है कि ई पद्दा नू गितिलगढ़ नू। जोर से बाय, जोर से। गितिलगढ़ पद्दन ता नहकदन एन। इदिम एंग्है पद्दा की दयामनी उराँव। तो एंगा गे तो बहुत बढ़िया लग्गी। एका लेखा 2 साल एंगा गे उपास पियास आयो चिचकी रहचा, हुरमी गे शक्ति एकदम चिओन बेटी, हुरमी चिओन निंगा गे, ना बेटी ठीक रई, हुरमी निंगा गे, जितना बाबा रअदस, हुरमी एकदम निंगा गे, कभी एन्दरा हूँ बेटी, कभी में मा सोचोय बेटी, कभी एन्दरा हूँ निंगा गे बेटी, कम बेटी, मा मनो बेटी मला, हुरमी निंगा गे एकदम पुरती बेटी, एकदम निंगा गे सच्चाई गही, हुरमी निंगा गे एकदम पुरती ननोन, एकदम ननोन की रओन, एकदम पद्दा बेटी, अरे बेटी पूरा नना गे, हुरमी निंगा गे, एकदम पुरती। तकलीफ एटी ननोन, एटी ननोन, ए चितरंजन बाबस गही डहरे डहरे कोन, कभी मल बओन बेटी, कभी मल बओन मला, कभी मल बओन बेटी, ठीक रई बेटी, उर्मी, एकदम पूरा निंगा गे चिओन बेटी, एकदम बेटी, बेटी, शांति मने बेटी, शांति मने। हाँ, नीन तेंगय, सुशीला धरम आयो, आदिम मेन धरम आयो हिके इस्ता। तो नीन तेंगय, निंगा गे एकासे एकासे लग्गिया, करम बाबस एकासे आवाज ख़क्खरा कि नीन करम बाबस नीन इस्ताना गही, निंग्है मन बंचा। जय धर्मे हो। हमके तो कोनो लूर न अक्किल नहीं आवत रहे, लेकिन का तरी अचानक एक दिन, ढीफे दिन के दिन में पूजा करली, तो से अथी आसवरी आए गेलक, तो से कहत है कि तोय बिटी रोहतासगढ़ से अथी आइनहिस, झंडा लाइनहिस, से के गैर नखिर, से के कहिया बोलाबे, तो धरम बाबा कहिया बोलाबे, कहत नखिल हमके फोन अथी करत रही, नखिल फोने ने लगात रही काले, अथी नंबर निकसात रही, लेकिन फोने ने लगवात रही, काले लगवासे ने लगात रही, का हो जा रे जीव जे। और दूसरा दिन कहिला होले, और दूसरा दिन भी उसने लागेला, काले काज छेक देवत रहे, लगवासे ने लगात रहे, नंबर निकले ले, लेकिन लगवासे ने लगात रहे नंबर काले। हाँ, एखनो तक ले हमर जीव काले शांतिये ने लागेला, चैने से रहिला रोज दिन, 2-3 दिन तो सुतले रही। सवाल जवाब हमके ठीक से देबे नहीं करे रहे, तो से कान में तो बोलहो लगता नहीं आवेला, करे लगता नहीं आवेला। इतने के ही। तो ई सुशीला आयो हिको, तो ई सुशीला आयो तो आवाज ख़क्खरा, और सचमुच ये तो हमेशा जहाँ पर भी प्रार्थना सभा मनी, एकाम पद्दा नू ई अड़सना की चिहुट मनी, तो पिंकी धरम आयो बाचा कि मला सुशीला उराँव सन कानन चाही, अदी की सुविधा जहाँ मनी असन जरूर से जरूर अड़सी। ई लेखा अक्कुन इदिन एक्टिव नना गे और भी इदिन आगे बढ़बआ गे इन्नेम अड़सकर अदम। तो निमा गे हूँ धरम गही नलख नना गे या नम्है धरमन परदआ गे धर्मेसिन सारना एड़पा गे संगे संगे बरा, सुख से रआ, शांति से रआ, भूत, प्रेत, नाद, भूत, तमाम तरह की उलझन रई, अद्दी गिच्छा मनर की सहजता के साथ नू प्राकृतिक स्वभाव नू उज्जा ओक्का गे नमा गे इन्ना करम मन्ने गही शक्ति जो नम्है पुरखर इजताचर रोहतासगढ़ नू और इजताचका के बाद नू पूजा नना लियर, तो एन्देर गे नना लियर, सखुआ मन्ने नू एन्देर गे नना लियर, ताका फूल पहाड़ पर नना लियर, अदिन अख़ना रई। इन्ना नमा गे सत्य गही प्रेम गही शांति गही रास्ता आदिवासी सत प्राकृतिक सरना धर्म प्रार्थना सभा सारना एड़पा गही अगुवाई नू एदतरा लगी जरूर जरूर और इदिन पत्तरके और अपन संगे साथियारिन तेंगना गही चिहुट ननके धर्म मनो और सुख शांति ख़क्खरो निमा गे। जय चाला।